हिन वीडियो में लीस्ट कॉमन मल्टीपल यानी नंढी आम भञोपत या चइजे एलसीएम 15, 6 ऐं 10 जो मालूम करणो। हाणे लीस्ट कॉमन मल्टीपल माना नंढे में नंढो ज़रबींदड़ मल्टीपल 15, 6 ऐं 10 जो। हाणे तव्हांखे इहो सम्झ में न आयो हूंदो त असां हिन खे हल करण लाइ 15, 6 ऐं 10 जा ज़रबींदड़ यानी मल्टीपल मालूम कयूं ऐं उन में ॾिसूं कि सभ खां नंढो आम मल्टीपल या ज़रबींदड़ कहिड़ो आहे। हाणे अचो त इन्हनि जा ज़रबींदड़ मालूम कयूं। त पहिरियों 15 जा 15 जा ज़रबींदड़ थींदा 15,000 रुपया हिकु थींदो आहे 15, 15,000 रुपया ॿ थी वेंदो 60, 30, 15,000 रुपया 3 थींदो 45, 15 खे 4 सां ज़रब कंदो 60, अॻिते हलूं त 15 खे 5 सां ज़रब कयूं 75, 15 खे 6 सां ज़रब करण 90, 15 खे 7 सां ज़रब करण 105। इन्हनि में बि असांखे 6 ऐं 10 सां को कॉमन न मिलिया त असां हिन खे अॻिते वधायूं आहे त फ़िलहाल असां हिते 105 ताईं हिन खे ब्रेक हणंदासीं। हाणे इहे हुया 105 जा ज़रबींदड़। असां हिन खे अॻिते बि लिखी सघूं पिया पर हाली फ़िलहाल ज़रूरत असां वटि नाहे। हाणे अचो त असां 6 जा ज़रबींदड़ या मल्टीपल लिखूं। हाणे 6 जा ज़रबींदड़ थींदा असांजा पहिरियों लिखूं 6 खे 1 सां ज़रब कयूं 6, हिन 6 जोड़ कयूं 12, वरी 6 जोड़ कयो 18, वरी 6 जोड़ कंदासीं 24, वरी 6 जोड़ कंदासीं असां वटि ईंदो 30, वरी 6 जोड़ कंदासीं असांखे ईंदो 36, वरी 6 जोड़ करण सां ईंदो असांखे 45, वरी 6 जोड़ करण सां ईंदो असां वटि 48, वरी 6 जोड़ करण सां ईंदो 54, वरी 6 जोड़ करण सां ईंदो असां वटि 60। हाणे 60 असांखे दिलचस्प नथो लॻे छाकाणि त 60 कॉमन आहे 15 ऐं 6 ॿिन्ही जे ज़रबींदड़ में। असां वटि हिते हिकिड़ो ॿियो अंग कॉमन आहे जेको आहे 30। हाणे 60 ऐं 30 ॿ असां वटि ज़रबींदड़ मिली आहे जेके कॉमन हुया। पर असांजो अगरि मक़सदु आहे नंढे में नंढो ज़रबींदड़ मल्टीपल ॻोल्हणु त असां लिखी सघूं था एलसीएम 15 ऐं 6 जो। हाणे इन खे असां लिखी सघूं था नंढी आम भञोपत 15 ऐं 6 जी असां चई सघूं था 30। छाकाणि त 30 आहे 15 ज़रबिया 2, वरी 30 खे असां ईअं बि लिखी सघूं था 6 ज़रबिया 5। त हाणे इहो ॿिन्ही जे ज़रबींदड़नि में कॉमन अचे थो। हाणे कॉमन असां वटि 60 बि आहे पर असांजो नंढो में नंढो जेको ज़रबींदड़ जेको कॉमन आहे आम आहे उहो आहे 30। त नंढी आम भञोपत 15 ऐं 6 जी असां वटि 30 आहे। असां हाणे 10 जे बारे में न सोचियो आहे अञा ताईं, 10 जे बारे में सोचूं। हाणे 10 जा जेके ज़रबींदड़ लिखूं त 10 ज़रबिया 1 10, 10 ज़रबिया 20, वरी हुनखां 30, 40 असां अॻिते अॻिते हली सघूं। हाणे हिन खां अॻिते असां न हलंदासीं छाकाणि त जेको अंग असांखे 30 खपे पोइ उहो मिली वियो। 30, 15 ऐं 6 ॿिन्ही जो एलसीएम या नंढी आम भञोपत आहे ऐं नंढे में नंढो ज़रबींदड़ आहे त असां लिखी सघूं था पक करे कि 15, 6 ऐं 10 जो एलसीएम असां वटि मिली वियो 30। हाणे इहो हिकु तरीक़ो हुयो एलसीएम या नंढी आम भञोपत मालूम करण जो कि असां हर अंक जा ज़रबींदड़ लिखियासीं हुन में नंढे में नंढो कॉमन ज़रबींदड़ ॻोल्हियोसीं। खे हल करण जो ॿियो तरीक़ोकार इहो आहे कि असां हिन ॾिनल अंगनि जा मुफ़रत जो ज़रबी मालूम कयूं। हाणे नंढी आम भञोपत उहो अदद हूंदो जेको हिननि जे मुफ़रत जुज़नि खे गॾिजी करे लिखूं ऐं ॿियो कुझु बि न हुजे। हाणे अचो त तव्हांखे हल करे ॾेखारियां। असां हिन तरीक़े सां करे सघूं था कि असां 15 खे लिखूं, 15 खे असां मुफ़रत जुज़न में लिखी सघूं था 15 खे लिखी सघूं था 3 ज़रबिया 5। इहो हुया 15 जे मुफ़रत जुज़ा ज़रब थिया। ठीकु आहे, 3 ज़रबिया 5 थींदा असांजा 15। असां 6 खे लिखी सघूं था 6 साॻी ॻाल्हि आहे 2 ज़रबिया 3। इहे 6 जा आहिनि मुफ़रत जुज़ा जेके पाण में ज़रब थियल आहिनि ऐं चई सघूं था असां मुफ़रत जुज़ो ज़रबी। असां हाणे 10 खे अॻिते लिखंदासीं, 10 खे लिखी सघूं था 2 ज़रबिया 5। त 2 ज़रबिया 5 असांजा मुफ़रत जुज़ा आहिनि जेके 10 था ठाहिनि। त हाणे नंढी आम भञोपत हिन सभिनी जो एलसीएम लिखूं कि 15, 6 ऐं 10 जो जेको नंढी आम भञोपत या एलसीएम आहे इहे सभु जुज़ा आहिनि जेके असां वटि हिते मुफ़रत जुज़ा असां कढियासीं। हाणे 15 सां वंड थियण लाइ असां लाइ 1, 3 ऐं 1 5 हुजणु लाज़मी आहे। त असां वटि 3 ज़रबिया 5 लाज़मी आहे। ठीकु आहे, त हाणे 3 ज़रबिया 5 असांजो 15 थी वियो। त हाणे असांजो 15 सां वंड थी सघे थो। हाणे 6 सां वंड करण लाइ असांखे हिते घुरिजे कि हिकिड़ो 2 ऐं हिकिड़ो 3 हुजणु खपे। असां लिखंदासीं 2 ज़रबिया 3 ऐं 3 असां वटि हिते अॻु में पियो हुयो। इहा शइ असांखे पक थी वई कि हे हाणे अंग जेको ठहंदो उहो 6 सां वंड थी वेंदो कि 2 ज़रबिया 3 असां वटि थी वियो 6। हाणे कि हिन खे मां अलॻि सां करे लिखां कि 3 ज़रबिया 5 पक थो ॾिए असांखे 15 सां वंड थींदो। हाणे 10 सां वंड करण लाइ असां वटि हुजणु खपे 2 ऐं हिकिड़ो 5। हाणे 2 बि असां वटि पियो आहे 5 बि पियो आहे। त हाणे 2 ज़रबिया 5 असांजी पक थो कराए कि हीउ अंग असांजो 10 सां वंड थींदो। असां वटि हाणे सभु मुफ़रत जुज़ा आहिनि 2 ज़रबिया 3 ज़रबिया 5 जेके असांजो 10, 6 ऐं 15 में हुजणु खपनि। ठीकु आहे, त हाणे हिन जी ज़रब करे ॾिसो त 2 ज़रबिया 3 थींदा जेके जवाबु ईंदो असां वटि 6 ऐं 6 खे ज़रब कंदासीं 5 सां जवाबु ईंदो असां वटि 30।
त 3 असांजो अची वियो जवाब में नंढी आम भञोपत। हाणे इहे ॿई तरीक़ेकार हुया नंढी आम भञोपत मालूम करण जा। असां ॿिए तरीक़े खे तरजीह ॾींदासीं अगरि असां वटि वॾा ऐं पेचीदा अंग आहिनि जंहिंमें असांखे घणे टाइम ताईं घणे वक़्त ताईं ज़र्ब करण जी ज़रूरत आहे। बहरहाल इहे ॿई तरीक़ा सही आहिनि अगरि तव्हां नंढी आम भञोपत मालूम करणु चाहियो था त। उमेद आहे त तव्हांखे ॿई सम्झ में अची विया